ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राष्ट्रपति भवन म राज्यपाल मन के दू दिवसीय सम्मेलन के करिन उद्घाटन। राष्ट्रपति ह किहिन कि देश म तीन नवा कानून लागू होय ले न्याय प्रणाली के एक नवा युग होय हे शुरू। मुख्यमंत्री ह अपन जगदलपुर दौरा के बेरा करिन घोषणा, चरण पादुका वितरण योजना अउ सरस्वती साइकिल योजना होही फेर ले शुरू। अउ राज्य सरकार ह काली भारतीय प्रशासनिक सेवा के 20 झिन अधिकारी मन के करे हे तबादला। एमा तीन जिला के कलेक्टर अउ दू संभाग के कमिश्नर हवय शामिल। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राष्ट्रपति भवन म राज्यपाल मन के दू दिवसीय सम्मेलन के उद्घाटन करिन। ये मौका म राष्ट्रपति ह किहिन कि देश म तीन नवा कानून लागू होय ले न्याय प्रणाली के एक नवा युग शुरू होय हे। ओमन यहू किहिन कि लोगन के सोच म बदलाव कानून के नाम भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अउ भारतीय साक्ष्य अधिनियम ले स्पष्ट हवय। राष्ट्रपति मुर्मू ह किहिन कि लोकतंत्र बर ये जरूरी हवय कि आने-आने केंद्रीय एजेंसी सबो राज्य संग बने ढंग ले जुर मिल के काम करंय। ओमन राज्यपाल मन ले किहिन कि राज्य संवैधानिक प्रमुख के रूप म एला बढ़ावा दे सकत हे। राष्ट्रपति किहिन कि राष्ट्रीय शिक्षा नीति म शैक्षणिक संस्थान के मान्यता अउ मूल्यांकन प्रणाली म सुधार ऊपर जोर दे गे हे। राष्ट्रपति ह किहिन, जलवायु परिवर्तन अउ ग्लोबल वार्मिंग जइसन चुनौती ले निपटे बर कतकोन प्रयास होवत हे। राज्यपाल एक पेड़ के नाम अभियान ल जन आंदोलन बनाके एमा अपन योगदान दे सकत हें। उहें, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह सम्मेलन म बोलत किहिन कि सामाजिक कल्याण योजना अउ विकास के संबंध म लोगन ल जागरूक करंय। ये कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राज्यपाल मन ले केंद्र अउ राज्य के बीच एक प्रभावी भूमिका निभाय के अपील करिन। ओमन योजना ले वंचित लोगन के मदद बर राज्यपाल मन ल जनता अउ सामाजिक संगठन संग गोठ बात करे बर किहिन हे। ये सम्मेलन म छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका घलो शामिल होइन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन जगदलपुर दौरा के बेरा घोषणा करिन कि राज्य सरकार जल्दी चरण पादुका वितरण योजना अउ सरस्वती साइकिल योजना फेर ले शुरू करही। मुख्यमंत्री ह काली जगदलपुर के कृषि महाविद्यालय परिसर म राखे गे जिला स्तरीय महिला सम्मेलन कार्यक्रम म ये बात किहिन। ये मौका म मुख्यमंत्री ह विधायक किरण देव के मांग म जगदलपुर शहर म पाछू कतकोन बेरा ले अधूरा बने ऑडिटोरियम ल पूरा करे बर 1 करोड़ रूपिया के रकम मंजूर करिन। कार्यक्रम म बोलत मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार असन छत्तीसगढ़ के सरकार घलो गरीब के कल्याण, विकास अउ खुशहाली बर समर्पित हे। गांव, गरीब, किसान, महिला, युवा, आदिवासी अउ पिछड़े जम्मो वर्ग के विकास बर योजना चलाए जाथे। मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि 2047 तक भारत ल विकसित देश बनाए के मिशन म केंद्र सरकार के मदद छत्तीसगढ़ ल मिलत हे। उप मुख्यमंत्री अरुण साव बिलासपुर के तारबहार म राखे गे जन समस्या निवारण शिविर म संघरिन। ओमन करीबन डेढ़ दर्जन माईलोगन मन ल शिविर म नवीनीकरण होए राशन कारड बांटिन। संगे संग शिविर म लगे जम्मो स्टॉल ल देखिन अउ उहां मिलत शिकायत अउ ओखर निराकरण के जानकारी लीन। श्री साव ह लोगन ले भेंट करत उखर समस्या म गोठबात करिन अउ जल्दी समस्या सुलझाए बर अधिकारी मन ल निर्देश घलो दीन। ये बेरा म विधायक सुशांत शुक्ला, कलेक्टर अवनीश शरण अउ नगर निगम के आयुक्त अमित कुमार मौजूद रहिन। ओमन बतइन कि तारबहार जन समस्या निवारण शिविर म 213 अर्जी मिले रिहिस। राज्य सरकार ह काली भारतीय प्रशासनिक सेवा के 20 झिन अधिकारी मन के तबादला कर दे हे। एमा तीन जिला के कलेक्टर अउ दू संभाग के कमिश्नर हवय। महादेव कावरे ला रईपुर संभाग के आयुक्त बनाए गे हे। उहें, नीलम नागदेव एक्का ला बिलासपुर संभाग के आयुक्त नियुक्त करे गे हे। एखर संगे संग विनय कुमार लंगेह ला महासमुंद जिला के कलेक्टर, चंदन संजय त्रिपाठी ला कोरिया कलेक्टर अउ संबित मिश्रा ला बीजापुर के नवा कलेक्टर बनाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। वाणिज्य अउ उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह छत्तीसगढ़ राज्य औद्योगिक विकास निगम के बइठका लीन। बइठका म ओमन किहिन कि प्रदेश के नवा औद्योगिक नीति अवइया 1 नवंबर ले लागू होही। एखर ले प्रदेश म बने औद्योगिक वातावरण बनही अउ रोजगार के मौका बाढ़ही। बइठका म नवा रईपुर म फार्मास्यूटिकल पार्क बनाए बर सैद्धांतिक मंजूरी दे गीस। पार्क बने ले निवेश के संगे संग इहां के लोगन ल रोजगार मिलही। उहें, जांजगीर चांपा अउ राजनांदगांव जिला म औद्योगिक क्षेत्र स्थापित करे बर मंजूरी दे गिस। बइठका म सीएसआईडीसी के नवा रईपुर के भुइयां म उद्योग भवन बनाए खातिर गोठबात करे गे हे। छत्तीसगढ़ के वित्त मंत्री ओपी चौधरी ह अपन कोरबा दौरा के बेरा केंद्र सरकार के आम बजट के संबंध म जानकारी दीन। ओमन किहीन कि केंद्रीय बजट अमृतकाल के विजन के नींव हे। ये बजट विकसित भारत के संकल्प यात्रा के दिशा निर्देशक बजट हे, जउन विकसित भारत के संकल्प ल नवा मजबूती दीही। ये बजट देश के आर्थिक बढ़वार म सहायक हे, संगे संग सबो वरग के लोगन के हित ल धियान म राखे गे हे। नवा रईपुर के भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम म राखे गे कार्यशाला म वित्त मंत्री ओपी चौधरी शामिल होइन। ये दौरान ओमन किहीन कि 2047 तक प्रदेश ल विकसित बनाए बर सरकार प्रतिबद्धता ले काम करत हे। छत्तीसगढ़ म विकास के बड़ संभावना हवय। एला देखत राज्य सरकार ह छत्तीसगढ़ ल विकसित राज्य बनाए के रणनीति तियार करे हे। वित्त मंत्री छत्तीसगढ़ के ग्रामीण अर्थव्यवस्था ल मजबूत अउ विकसित बनाए बर राखे गे कार्यशाला म ये बात किहीन। ये कार्यशाला के आयोजन रूरल इंडिया कोति ले करे गे रिहिस हे। वित्त मंत्री ओपी चौधरी ह रायगढ़ जिला मुख्यालय के पुलिस लाइन उर्दना म अग्निवीर प्रशिक्षण कार्यक्रम के शुभारंभ करिन। ये मौका म ओमन किहीन कि अग्निवीर म चुने गे युवा मन ल देश सेवा के मौका मिलही, उंखर आत्मसम्मान बाढ़ही अउ ओमन आत्मनिर्भर बनही। श्री चौधरी ह किहीन कि अग्निवीर मन ल प्रदेश के स्थानीय भर्ती म प्राथमिकता देके फैसला ले गे हे। ओमन जम्मो प्रशिक्षण लेवई मन ल स्वेच्छानुदान मद ले 5-5 हजार रूपिया सहायता राशि देके घोषणा घलो करीन। श्रम मंत्री लखनलाल देवांगन के अगुवई म नवा रईपुर म छत्तीसगढ़ भवन अउ अन्य सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के संचालक मंडल के बइठका राखे गीस। एमा निर्माण श्रमिक अउ उंखर परिवार वाले मन के हित बर कतकोन फैसला ले गीस। बइठका म फैसला ले गीस कि पहिली ले पंजीयन होए निर्माण श्रमिक जउन मन नवीनीकरण नइ कराए हें, ओमन अब 31 दिसंबर तक अपन पंजीयन के नवीनीकरण करा सकत हें। बइठका म जादा ले जादा श्रमिक मन के पंजीयन ई-श्रम पोर्टल म कराए के फैसला ले गीस, जेखर ले ओमन ल सरकारी योजना के फायदा मिल सकय। संगे संग मुख्यमंत्री निर्माण श्रमिक कोचिंग सहायता योजना म मजदूर मन के लइका मन बर प्रतियोगी परीक्षा म शामिल होए खातिर मुफत म ऑनलाइन अउ ऑफलाइन कोचिंग के व्यवस्था करे के फैसला ले गे हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह माओवादी मन कोति ले बनाए गे दू स्मारक ल ध्वस्त कर दीन। खबर के मुताबिक, डीआरजी अउ बस्तर फाइटर के टीम मद्देड़ थाना क्षेत्र के बंदेपारा कोरंजेट कोति तलाशी अभियान बर निकले रिहीन। इही दौरान संयुक्त टीम कोति ले गांव बंदेपारा म माओवादी मन कोति ले बनाए गे 15-15 फीट ऊंच दू माओवादी स्मारक ल ध्वस्त कर दे गीस। क्षेत्र म पुलिस के गश्त चलत हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक अवइया 48 घंटा म राजधानी रईपुर समेत सरगुजा, जशपुर, बिलासपुर, मुंगेली, बलौदाबाजार, महासमुंद, दुरूग, बालोद, बेमेतरा अउ कबीरधाम जिला म भारी बरसा हो सकत हे। उहें, कोरिया, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर, सूरजपुर, बलरामपुर अउ कोरबा जिला म अति भारी बरसा होय के संभावना हवय। पश्चिम बंगाल अउ ओखर ले लगे झारखंड के ऊपर एक निम्न दबाव के क्षेत्र बने हे, जेखर प्रभाव ले प्रदेश म कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होय अउ गरज चमक संग छींटा बौछार पड़े के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राष्ट्रपति भवन म राज्यपाल मन के दू दिवसीय सम्मेलन के करिन उद्घाटन। राष्ट्रपति ह किहीन, देश म तीन नवा कानून लागू होय ले न्याय प्रणाली के एक नवा युग होय हे शुरू। मुख्यमंत्री ह अपन जगदलपुर दौरा के बेरा करिन घोषणा, चरण पादुका वितरण योजना अउ सरस्वती साइकिल योजना होही फेर ले शुरू। अउ राज्य सरकार ह काली भारतीय प्रशासनिक सेवा के 20 झिन अधिकारी मन के करे हे तबादला। एमा तीन जिला के कलेक्टर अउ दू संभाग के कमिश्नर हवय शामिल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।